बस्तर पुलिस ह ऑनलाइन ठगी के दू झन आरोपी मन ल झारखंड ले करिन गिरफ्तार। बस्तर पुलिस ह टेली फ्रॉड के मामला में एक बड़े कार्रवाई करत हुए दो आरोपी मन ल गिरफ्तार करे हे। ये दोनों आरोपी मन बिहार, झारखंड के रहने वाला हे, जेमन मन ऑनलाइन कॉल करके लोगन मन ल ठगी के शिकार बनावत रहिन हे। पुलिस ह एमन मन के तीर ले करीबन 1.25 लाख रुपया बरामद करे हे, संगे संग चार मोबाइल फोन, तीन कीपैड वाला फोन, नौ सिम कार्ड, एक ब्लूटूथ, बैंक के एटीएम कार्ड, पासबुक, चेकबुक और पैन कार्ड के संगे संग पावर बैंक और आधार कार्ड भी बरामद करे गे हे। ये मामला में वरिष्ठ पुलिस अधीक्षक जितेंद्र सिंह मीणा ह बताइन कि पाछू कुछ दिन ले लगातार ऑनलाइन ठगी के बारे में लोगन मन के शिकायत दर्ज होत रहिस हे। यही बात ला ध्यान में रखत जिला पुलिस के साइबर शाखा ला ये मामला में जांच के जिम्मेदारी सौंपे गिस और बिहार, झारखंड के दौरा करके पुलिस के अधिकारी और कर्मचारी मन दो आरोपी मन ला गिरफ्तार करके लाइन हे। ये दोनों आरोपी मन ले पूछताछ करे जात हे, जेखर ले ऑनलाइन ठगी के कुछ अउ मामला भी उजागर होए के संभावना हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।